नाज़रीन तव्हां ॾिठो हूंदो अक्सर जेके फ़सल बीठा हूंदा आहिनि असां वटि ॿनीअ में उन फ़सलनि में मुख़्तलिफ़ सारियुनि जा फ़सल बि हूंदा आहिनि, कणिक जा फ़सल बि हूंदा आहिनि, कमंद जा बि हूंदा आहिनि, फुटियूं बि हूंदियूं आहिनि। मुख़्तलिफ़ फ़सलनि में उते मुख़्तलिफ़ पखियुनि जा तव्हांखे आखेरा बि नज़र ईंदा। ईअं ई हिकिड़े कणिक जे फ़सल में हिकु झिरकीअ पंहिंजो आखेरो ठाहियो। उते उनजा ॿचा बि थिया हुया, 3-4 ॿचा उनखे हुया जेके उन्हनि खे रोज़ानो उन जी कणिक जे दाणनि मां कुझु न कुझु खाराईंदी हुई, कुझु ॿाहिरों हेॾो होॾो खणी ईंदी दाणो अची पंहिंजे ॿचनि खे खाराईंदी। जीअं झिरकियूं तव्हां अक्सर ॾिठो आहे कंदा आहिनि ईअं पखी। हिकिड़े ॾींहुं छा थियो जो जंहिंजो फ़सल तयारु थी वियो हमरा जो रईस जो भोतार जो वॾेरे जो, उहो अची घुमंदे घुमंदे बीठो ऐं मथां ॾिठाई त कणिक जो फ़सल त तयारु थी वियो आहे, हाणे मुंहिंजे ख़्याल में हिन जो लाॿारो करणु खपे। त उते ई उन्हनि खे चई पंहिंजे कमदार खे त बाबा हाणे हीअं कयो, सुभाणे ॻोठ जा जेके मुंहिंजा आहिनि माण्हू उन्हनि खे चओ त हीउ आखेरो बि तव्हांखे ख़तमु कनि झिरकीअ जो ऐं फ़सल जेको आहे सो लुणणु शुरू कनि कणिक जो। कमदार चए हाज़िर साईं बिल्कुलु। झिरकीअ जे ॿचनि इहो ॿुधो पए। झिरकी जॾहिं शाम जो वापसि आई त हुनखे ॿचनि ॿुधायो त मां पंहिंजी ॿोलीअ में उन्हनि खे ॿुधायूं त वॾेरो आयो ईअं जंहिंजो फ़सल आहे ऐं उहो चए पियो त झिरकीअ ॿचनि खे ॿेड़ियो ॾिकियो आखेरे खे ऐं फ़सल कटंदा सुभाणे कटींदा त पोइ असां त रुली वियासीं। त झिरकीअ पुछियसि त हुन छा चयो त ॿचनि ॿुधायसि त पंहिंजे कमदार खे चयो त सुभाणे ॻोठ जा माण्हू कुझु वठी ऐं हिनखे कटणी शुरू कयो। त झिरकी खिलणु लॻी। झिरकी खिले पई, ॿचा हैरान थी विया त हे असांजो घर तोड़ रहे, रुली वेंदासीं। झिरकी असांजी अम्मा खिले थी। हुन चयसि खिले छो थी? हुन चयसि तव्हां दिलि जाए कयो, कुझु बि न थींदो, काॾे नथा वञूं असां। ठीकु आहे। हिकिड़ो ॾींहुं, 2 ॾींहं, 3 ॾींहं, 5 ॾींहं, 8 ॾींहं गुज़री विया, कोई माण्हू न आयो फ़सल कटणु। वरी 8-10 ॾींहंनि खां पोइ वरी उहो साॻियो ई आयो वॾेरो अची करे ॾिठाई त अञा ताईं भला न थियो आहे इहो कमु ऐं फ़सल बि तयारु बीठो आहे। कमदार खे चइबो आहे छा थियो? चयो साईं बसि माण्हू त न गॾु थी सघिया, हर कोई पंहिंजे कमनि कारनि खां निकितल आहे, हेॾे होॾे ॿियनि वॾेरनि वटि कमु करनि था या छा। चयो अच्छा ठीकु आहे, पोइ हाणे सुभाणे मुंहिंजा पुट ईंदा, मां पंहिंजे पुटनि खे चवां थो, उहे ईंदा, उन्हनि खे ॿुधाइजांइ सॼो उहे फ़सल कटींदा ऐं आखेरो बि हेॾे होॾे कंदा। जल्दी करे वठो बाबा कमु इहो सॼो। अच्छा ठीकु आहे साईं। वरी शाम जो झिरकी जीअं आई आखेरे में त ॿचनि ॿुधायसि त भाई वरी आयो वॾेरो साॻियो ई, चइबो त सुभाणे मुंहिंजा पुट ईंदा ऐं उहे अची करे इहो फ़सल कटणु शुरू कंदा ऐं आखेरो बि असांजो हाणे राहींदा, अम्मा काॾे हलण जी कर। वरी झिरकी खिलणु लॻी। हुननि खे चई कुझु बि न थींदो, तव्हां चुप करे वेही रहो, काॾे नथा वञूं असां। वरी ॿचा चुप करे वेही रहिया। वरी 10-15 ॾींहं गुज़रिया, 20 ॾींहं। आख़िर उहो पाण आयो हिकु ॾींहुं अकेलो, घुमंदे घुमंदे अची ॾिठईं फ़सल खे, फ़सल तयारु बीठो बिल्कुलु ऐं आहिस्ते सां चयईं त लॻे थो हाणे मूंखे पाण खे इहो कमु करिणो पवंदो। ईअं चई हले वियो। उन ॾींहुं जॾहिं शाम जो झिरकी वापसि आई त ॿचनि ॿुधायसि त मां उन ॾींहुं त वॾी कावड़ में हुयो, चईं त माण्हुनि खे घुरायो ऐं कटरायो, तूं पोइ बि कुझु न कयो त कुझु न थींदो ऐं वाक़ई कुझु न थियो। वरी हुन चयो त मां पुटनि खे चवंदुमि ऐं पुट ईंदा मूं वारा, इहे फ़सल कटींदा, तूं वरी चयो त कुझु न थींदो। अॼु हू पाण आयो अकेलो ऐं बीही करे आहिस्ते सां चईं आराम सां, हूअं त पहिरियां कावड़ में हुयो, आहिस्ते सां चईं त लॻे थो मूंखे इहो कमु पाण ई करिणो पवंदो, सुभाणे मां पाण अची करे आख़िरी खे बि हटाईंदुसि ऐं फ़सल बि कटणु शुरू कंदुसि। हिते झिरकी परेशान थी वई। झिरकी ॿचनि खे चयो पुटु हाणे हलण जी कयो हितां। त उहे हैरान थी विया, पुछऊं त छो? पंहिंजी ॿोली में हुन खां पुछऊं त पहिरियां न पई हले, हाणे हले थी छो? त झिरकी हुननि खे चयो पुटु हाणे ॻाल्हि ॿुधो, मां हिन सॼे ॻोठ में घुमां थी, घर घर वञा थी, ॾिसां थी हाल वाल सॼो। वॾेरे जॾहिं पहिरें ॾींहुं चयो हुयो त ॻोठ जा माण्हू गॾु करे ऐं फ़सल कटायो, त मूंखे ख़बर आहे त ॻोठ जे माण्हुनि में हिन वॾेरे जे ख़िलाफ़ु सख़्तु ताव आहे ऐं उहे हिन जे चवण में न ईंदा ऐं उहे न आया। मूंखे कंफर्म हुई इहा ॻाल्हि। वरी जॾहिं कुझु ॾींहंनि खां पोइ हुन चयो त मुंहिंजा पुट ईंदा, पुटनि खे चवंदुसि, उहे अची इहो कमु कंदा त मूंखे हुनजे घर जा हाल बि सारिया पिया। मूंखे इहा ख़बर हुई त हुनजा पुट हुनजे चवण में न आहिनि ऐं इहो कमु न कंदा। इन करे मां ॿिए दफ़े बि रिलैक्स हुयुमि ऐं तव्हांखे बि चयमि त कुझु न थींदो। पर हाणे जॾहिं हुन पाण अची करे चयो त लॻे थो इहो कमु मूंखे पाण खे ई करिणो पवंदो, त हाणे इहो पक ॼाणो त सुभाणे ईंदो ऐं असांजो आखेरो बि राहींदो, असांखे बि दरबदर कंदो। इन करे सुठो इहो आहे निकिरी हलो। उतां उहा झिरकी निकिरी वई पंहिंजे ॿचनि खे खणी। ॿिए ॾींहं ते उहो हमरा आयो, पाण अची करे सॼो इहो कमु कयो। हाणे हिन कहाणीअ मां हिकिड़ो सबक़ु मिले थो त जेसीं ताईं तव्हां पाण कुझु नथा करण जो सोचो, तेसीं ताईं ॿिया माण्हू तव्हांखे सम्झी वेंदा त हीउ जेको माण्हुनि जे आसरनि ते असां हूंदा आहियूं त माण्हू ईंदा त पोइ इहो कमु कंदासीं, दोस्त गॾु थींदा त पोइ खणी इहो गॾिजी करे कमु कयूं था। ईअं न थींदो आहे। इनकलाब हिकिड़ो माण्हू ईंदो आहे, आणींदो आहे। तव्हां ॾिठो हूंदो पूरी दुनिया में
हिकिड़ो ई माण्हू निकितो आहे, इनकलाब आंदो आहे उन, पोइ भली उहो आयतुल्ला ख़ुमैनी रहमतुल्लाह अलैह हुजे या असांजो क़ाइद आज़म मोहम्मद अली जिन्ना साहिबु हुजे ऐं उनखां अलावा मोहनदास करमचंद गांधी साहिबु हुजे, हिकिड़ो ई माण्हू लठ खणी निकितो ऐं पोइ उन सां सभु गॾिजी विया ॿिया। ईअं क़ाइद आज़म मोहम्मद अली जिन्ना साहिबु बि तइ करे वरितो त हाणे असांखे पंहिंजो मुल्क आज़ादु करिणो आहे अंग्रेज़नि खां, ऐं उन आज़ादु करायो। पोइ उन सां गॾु ॿिया बि हुया तहरीक आज़ादी जा माण्हू। ईअं ई असांजो साईं GM सैयद, उहो बि हिकिड़ो ई माण्हू जंहिं सिंधी क़ौम खे जागरता ॾिनी ऐं उन्हनि खे ॿुधायो त बाबा सिंधी क़ौम असां छा आहियूं। तव्हां साईं GM सैयद जा किताब पढ़ी ॾिसो, हिकिड़ो ई माण्हू इनकलाब आणींदो आहे। तव्हां जॾहिं पाण तइ करे वठंदव त हाणे मूंखे इहो कमु करिणो आहे, त तव्हां उहो कमु करे वेंदव। जेकॾहिं कंहिंजे मदद जे आसिरे ते हूंदव ऐं माण्हुनि जे आसिरे ते हूंदव त माण्हू गॾु थियनि त पोइ कंदासीं, ऐं सुभाणे मां 5-6 माण्हू खे चवंदुसि उहे ईंदा इहो कमु कंदा पोइ मूंसां गॾु, न, तव्हांखे पाण खे निकिरणो आहे। इहो शेर बि आहे न उर्दू जो हिकिड़ो, त अकेला ई चला था जानिबे मंज़िल, लोग आते गए कारवां बनता गया। यानी तव्हां पाण तइ कंदव कमु करण जो, कोई शुरूआति कंदव, पोइ माण्हू ॿिया पाण ई तव्हां सां गॾिजी वेंदा आहिनि, तव्हांजो हथु वञण लाइ, तव्हांखे सपोर्ट करण लाइ, तव्हांखे सहारो ॾियण जे लाइ। पर जेसिताईं तव्हां पाण ई हिकिड़ो क़दम न वधाईंदव त ॿियो कोई तव्हांखे छो अची करे चवंदो भाउ क़दम वधाए त मां तोसां गॾु आहियां। ईअं ई शेख अयाज़ साहिब जो बि शेर आहे, जे हियां न हारी कोई हारल, ही ॾींहं बि घारे वेंदासीं, छो पेर पसारे वेठो आहियां, उथ डूंगर ॾारे वेंदासीं। सो तव्हां अकेला आहियो, अकेला ई तव्हांखे इनकलाब आणणा आहिनि, अकेला ई निकिरी पओ, पोइ ॾिसो त छा थो थिए। उथ बांध कमर क्या डरता है, फिर देख खुदा क्या करता है। मुंहिंजी हिन वीडियो मां तव्हां छा सिखियो ऐं कमेंट्स में ज़रूरु ॿुधाइजो। कमेंट्स थोरा अचनि था ऐं व्यूज़ बि थोरा अचनि था, काई ॻाल्हि न आहे, पर कुझु माण्हुनि ताईं इहा ॻाल्हि पहुचे थी, इहा बि सुठी ॻाल्हि आहे ॾाढी। असांजी बाइसे फ़ख़्रु आहे त सुलझियल माण्हू असांजी ॻाल्हि सम्झनि था ऐं उन्हनि खे अप्लाई बि कनि था। कुझु दोस्तनि इहो ॿुधायो आहे त असां पंहिंजे लेक्चर में वञी करे स्टूडेंट्स खे बि शयूं ॿुधाईंदा आहियूं, इहे किस्सा ऐं कहाणियूं ॿुधाईंदा आहियूं, जिन मां असांखे इंस्पिरेशन मिले पई ऐं माण्हुनि में जागरता पैदा थिए पई। सो कोशिशि जारी आहे, बसि 2-3 ॾींहं आहिनि, उनखां पोइ वरी साॻियो ई फ़नी क्लिप शुरू कंदासीं पंहिंजे इन चैनल ते। तेसीं ताईं मूंखे ॾींदा इजाज़त, अल्लाह हाफ़िज़।